हम भोजपुरी लोग हैं पीयूष यादव। जैसे पिछला वीडियो के प्यार दुलार आशीर्वाद देनी है सभी एहू वीडियो को ही तरह देवे को या कमेंट में लिखे को कि कैसन गीत लागल है। एकदम लिखाई कहे के बाद कि हमारे भोके हमार ना भइल कि रात रात रह गइल भिनु सरना भइल कि ओकरा जिंदगी के का पूछल बाड़ू ए बाजी जेकरा जियत खटिया के सिंगार ना भइल कि जेकर राजा जी बसे परे देश रे सखी कि ओकर ससुरा से नीक नहीं होवे बा कि जेकर राजा जी बसे परे देश रे सखी ओकर ससुरा से नीक नहीं होवे बा जेकर राजा जी बसे परे देश रे सखी ओकर ससुरा से नीक नहीं होवे बा जेकर राजा जी बसे परे देश रे सखी। जिया हो संजय भैया अमलेश भैया तुम लोग को जोड़ा नहीं थे हमरे आदरणीय बड़े भैया अमरजीत भैया गर्जीवन गुरु पिता तुल्य हमारे धरी चाचा जी वे सबके आशीर्वाद से बहुत कुछ हुई बने रहे क्या बात है। कि सुख साधन के सबूना जे राना होके रिद्धि सिद्धि से भरला खजाना होके जोड़ा नहीं खे क्या बात है। सुख साधन के सबूना जे राना होके रिद्धि सिद्धि से भरला खजाना होके नित नाम नित व्यंजन परोसल जाई नित नाम नित व्यंजन परोसल जाई ओकर अमृत के घूटी चढ़वे बाजे कर राजा जी बसे परे देश रे सखी ओकर ससुरा से नीक नहीं होवे बाजे कर राजा जी बसे परे देश रे सखी।
कमलेश भैया लेत रहे कि बेदेपुरा में पलंग पर सुहागिन होके कि डसे कुसुमा के जाई सा हर नागिन होके क्या बात है बेदेपुरा में पलंग पर सुहागिन होके दस कुसुम के जाई सा नागिन होके जिकरा घर में जमानी जुलुम कैले बाज करा घर में जमानी जुलुम कैले बा